बाहर निकल, बाहर निकल, बाहर निकल। हैं? ये कूड़ा कौन गेर कै आओगा? तेरी माँ का लोग आओगा? हैं? अर तेरी दादी का लोग आओगा? बूढ़ी डांड तू, तन्नै तो गचड़ गचड़ खवा दे, हैं? काम कौन करेगा? क्या सोचा मैं करूंगी? तू बूढ़ी है, मैं तेरे ऊपर तरस खा जाऊंगी, हैं? तन्नै कदे खाया मेरे ऊपर तरस? तन्नै कदे मेरे ऊपर तरस खाया के? हैं? खाया कदे? नहीं खाया ना? तो अपने दिनां नै याद कर, तू राणी बन कर रहा करती अर मन्नै नौकराणी बना कर रखा करती ना। ये तेरे दिन काट दिए ना मन्नै वे। आ गए ना तेरे दिन। अरे तन्नै तेरे बेटे के राज में ना खूब राज करया। तू क्या सोचा करती, मेरा बेटा बैठा है, कुछ ना कहण दे। आ गए ना। अरे इतिहास अपने आप नै दोहराया करे, ठीक है? और तेरे दिन वे आ गए। इब तेरी वा ना राजा महाराजा वाली जिंदगी नरक में बदलूंगी, नरक में। कूड़ा गेर कै आ, चल। कई बार होगी मन्नै रुक्के मारते, पर या बूढ़ी सुणती ए कोनी। ना सुणै तू। ना सुणै तू। ना सुणै। ये ले, ठा ले इसनै। ना, इब तो फापट करेगी ना, ये तो ड्रामे खिलाओगी। अगर मेरे तै तो चाल्या ना जाता, मेरे ती रोटी दे दो, मेरे ती नू कर दो। फिर रोटी भी तो जब मिलेगी, क्या के काम का लाओगी? बेटी, थोड़ा सा टूक दे दे, मन्नै भूख लाग रही है, मेरा कालजा कटै, मन्नै सांझ नै भी रोटी ना खाई थी। अरे, मेरी माँ नै तो रोटी ना खाई। रोटी खाण के काम करे तू, हैं? करया के है तन्नै? तन्नै सांझ नै भी टूक दे दूं, तन्नै तड़के भी टूक दे दूं, हैं? क्या गेल्यां? घी गेल्यां, मलाई गेल्यां, क्या गेल्यां खाओगी? बताइए। माँ झूठ बोलण लाग रही, वे कुत्ता खातर रोटी धर रखी थी, वे इस्से नै खाई है, और कित गई वे? झूठ बोलनी भी सीख ली वे। कित गई वे रोटी? कित गई वे रोटी, बता, कित गई? अरे कुत्ते की रोटी भी तो खागी, बेलखणी, बेलिहाज तू, हैं? के कर कै मानेगी तू, चोरटी? और के के चोरया करे? इसका मतलब तो पीछे तै तू मलाई भी धरती होगी, रोटियां पे घी धर के भी खाती होगी, साग तेरे ती ना बढ़ती, तेरे ती। तेरे नै। अर वा मलाई ला दी बिल्ली के नाम माँ उस दिन। अच्छा, ये काम आ गई तन्नै, हैं? खड़ी हो, खड़ी हो, खड़ी हो, खड़ी हो। डोंडरे नहीं, ये मेरा डोंडरे ना चल रहा है। ये पीछे, अरे इसने और कोई आओगा? ये पीछे तै के ल्या ल्या पिया करे तू, हैं? कैंपा पिया करे तू? अरे बुढ़ी, जाड़ ना दांत ना तेरे थोबड़े के भीतर, तन्नै गलगच्चे दे दे, गटर गटर खा जाएगी तू। अर फेर के कह है? मन्नै तो सांझ नै भी रोटी ना खाई, मन्नै तो तड़के भी रोटी ना खाई। रोटी खवा दे तन्नै, खवाऊं तन्नै रोटी? ना, कोनी चाहिए। ना मांग ले नै। जै चट्टे खाए बाद भी रोटियां की कसर रहेगी के? कौन दे के जा तन्नै ये चट्टे? कौन दे के जा कर, हैं? याद सै वे दिन? वे दिन याद सै तेरे? तू के करया करती? अरे तन्नै एक एक टूक ती मेरे पति के राज में भी मैं तरसाई हूँ। अरे तू के चाहवै है? अक मैं तो गचड़ गचड़ खाऊं, पर ना, तसला ठा। ठा तसला! ठा। लिकड़, चल। लिकड़। जा। अर तावली आ जाइए। यो सारा काम पड़ा, तन्नै करणा है। हरामजादी बुढ़ी। मेरे बाबू का ब्याह है, मेरी माँ का ब्याह है। ढोल बाजेगा, लोडो बाजेगा, मैं नाचूंगा छम छम। ढोलक बाजेगा, मेरी माँ मेरे बाबू फेरे लेंगे, मैं गीत गाऊंगा। गावां। बुढ़ी रोवै, बुढ़ी रोवै, बुढ़ी रोवै। अरे, मैं जीत गया, मैं जीत गया। ना, मैं खाऊंगा, मेरे हैं। बेटा, एक दे दे, मैं भूख के मरूं, मेरा जी लिकड़न नै हो रहा है। दे दे बेटा। हाँ। रोणा कोनी? रोणा कोनी? हैं? हैं? हाँ? खाओगी? हाँ? खा, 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 खा। खा, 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 खा। खा, खा, खा। हैं? ए? जाओ, जाओ। रोणा नहीं, रोणा नहीं। देखे जिंदगी, करम सैं भाई अपने अपने, किस तै के कही जा। ताई, वो क्यों बैठी है, ये क्यों? ये कुरड़ी के ठाए दिखै तन्नै? क्या खातर खाण लाग रही है ना? हैं? और रो क्यों सै? के करूं बेटा, बड़ी खराब माटी कर राखी मेरी बहू नै। खराब माटी कर राखी? हाँ। फिर तू ये बोल दोपहरिया मुड़ लेण के आई है? सारा घर का काम करवा, अर टूक भी कोन देंदी खाण नै। 3 दिन हो गए, रोटियां का मुंह माथा देखी। कुत्ता नै गेरै उस तै मोटा मोटा चोर की टूक खाऊं सूं। इब कूड़ा गेरण आई थी, न्यू पीटै मन्नै। तो इसी बात थी तो हम के मर गए थे? म्हारे तै पहले ना बताई तन्नै कदे भी, भाभी न्यू न्यू कर रही तेरे गेल्या। हम समझावां उसनै भी। अरे भाई, ये तो गया सै, हम तो जीवां ही बे। मन्नै वा न्यू कह सै, तो किसे तै बता भी दी ना, तन्नै उसे दिन जहर दे के मार दूंगी, तेरे हाथ पां तोड़ के गेर दूंगी। चल, मैं देखूंगा, दिखा कुकर मार देंगी। ना, ना, तो उड़ै जाओगा ना, फिर वो सर ना मेरा और मारेंगी। किमे ना करे वो, चल, मैं धमकाऊंगा उन्हें। आजा, उन्हें को डरता है, बैठी रहेगी। अर न्यू कै दिन चलेगी, रोटी तो खाणी ही पड़ेंगी। आजा ताई, आजा, क्यों डरे है? आजा, मैं चालण लाग रहा। आजा। भाभी। हाँ। बैठ ताई। क्यां ती बैठै? क्यां तै, शर्म आवै थोड़ी बहुत? क्यां की शर्म? तू कौन होगा शर्म दिखाण आळा म्हारे ती? अरे हो गया क्यों, कुणबा सै अपणा। फिर कुणबा है तो? पहला याद ना था तेरा कुणबा, हैं? तो तन्नै बुड्ढी की खराब माटी कर राखी, किमे शर्म कर ले थोड़ी बहुत। आज न्यू कह 3 दिन हो गए ना टूक खाए। या सिखा के लाई होगी माँ। भर ल्याई। कै एक पड़ोसियां नै भर कै आई है, न्यू और बता दे। या और क्यों? काम आओगा के पाछे तेरे हुक्कारे भरण ती? या क्यों भर ल्याई? मन्नै के दिखा कोन था, कुरड़ी पर बासी लाडू के बेरा कद के पड़े होड़े, वो खाण लाग रही। तेरे ती किसने कही थी, तू देख, आंख बंद कर लिकड़ जा। मैं मेरे घर में से क्यूकर रहूं अर क्यूकर इसनै राखूं? तू कौन हो आड़ै दखल अंदाजी करण आळा? अरे लुगाई बेशरम तो बहुत देखी फिर तेरे तै तळै तळै, किमे शर्मा ले थोड़ी बहुत, शर्म बच रही हो तो। बुढ़ापा तड़कै तेरे में भी आओगा। जिसके है ना घर में चौधर ना चाल्या करै ना, वे दूसरे घर में चौधर जमाण जरूर आया करै। वो तू सै और वो तेरा हाल सै। अर ताऊ, इस घर में मेरी माँ की चौधर चालैगी, ना कि औरां की। मैं चौधर चलाण कोनी आया, मैं समझाण आया सूं, ठीक है? ये बुढ़ी टूक दे दिया करो टाइम पे, क्यों भूखी मारण लाग रहे हो इसनै? इसकी तो नीयत खराब हो रही है। हम चाहे इसनै कुएं में गेरां, चाहे ना जला के मारां, चाहे रेल के तळै दे के आऊं, तू कौन हो हमारे बीच में बोलण आळा? अर तो थारे बस की ना सै तो मैं ले जाऊं, मैं कर दूंगा सेवा इसकी। हाँ। क्यों ले जाएगा? अरे गांव में चौधर जमाण ती, अगली बार सरपंची में यो उठ जा, न्यू दिखाओगा। अर गांव के बड्डे बुढ़िया नै मेरे घर में दरवाजे खुले हैं और आ जाओ, मैं टूक दे दूं। क्यों, म्हारे हाथ धरती में टिक रहे हैं? मैं इसनै खवाऊं, प्याऊं, भूखी राखूं। अरे थारे धरती में टिक रहे हो, वो भी टूक खुआ दे, थारे तो धरती में भी कोनी टिक रहे। हम चाहे कुछ भी करां, क्यूकर राखां इसनै, तू अपणा रास्ता नाप। रास्ता मैं तो नाप लूंगा, पछताओगी एक दिन बाद, थम हाथ मार मार कै रोओगी। तो अक तन्नै करया के यो? तेरे माथे में तो हाथ मार कै रोऊं ना, माथा भी फूटेगा तो मेरा ही फूटेगा, ठीक सै? और तू चल, नाप अपणा रास्ता। तड़कै थूकेंगे लोग, अक सासू काट दी मार ताड़ के, भूखी मार मार के मारी सै। हम अपने आप सुलट लेंगे। हाँ बेटा, दिखण लागे ढंग तो मन्नै, ढूंढ बसण के लखण तो कोन्या ये थारे। हाँ, तो जो आड़ै ये प्रचार कर रहा है ना, मन्नै बेरा है, गाम राम नै तू बताओगा, तू अखबार में छापेगा, तू तो सै अखबार का गाम का। मैं के बताऊंगा, थारे लखण दिखण लाग रे गाम में। लखण किसे तै बाहर ना जाते। आज तो मन्नै दिखे, तड़कै औरां नै दिखेंगे। तू दिखाओगा, ठीक, उन्हें दिखा है। इसके लखण ना दिखते ताऊ तने। के लखण करेगी या बूढ़ी? है शर्म कर ले किमे थोड़ी बहुत आंदी हो तो। टूक दे दिया, हैं? इसने भतेरे राज और भतेरे मेरे ऊपर सोट मार रखे हैं। या जाणै है और मैं भी जाणू हूँ। इब देख के सुथरा मुंह कर रही है, सीपे से मुंह के। अरे मर गया म्हारा भाई, मरा ऐसा, ना तो तने दिखा दे तारे दिन में। हाँ, दिन में तारे तो जरूर दिखा दे। तू जब वो जिंदा था, जब ना पड़ा है घर में, इब चौधर जमाना आ गया तुम्हारे घर में। पंजे ना लागण द्यूं तेरे मैं अड़े। मैं चौधर का भूखा कोन्या, चौधर तो मेरी माँ ने जाम रखी मेरे में, समझ गई? आगी, तू आ गया चौधर जमान इस घर में, मन्ने जरूरत कोन्या इनकी। मैं तो ये बूढ़ी लुगाई ने देख के जी समझाण आया हूँ, समझ जाओ। वे दिन भूल गया नरसिंह तू, जब या चौधर जमाया करती ना मेरे ऊपर, और तू दांतरे पाड़ पाड़ के जाया करता, जब तक तू नू भी कहा करता, हाँ, दो खोद और मार, एक मारूं ना, दो और मारिए। ई भूल गया तू भी उन दिनां ने। तो या तेरी सासू थी, समझ गई? आज या सासू उतड़ के तू भी सासू बन रही है, या चली जाएगी, इसके जाए पाछे तेरा क्या हाल होगा, तो मेरी सासू, वो भी दिखाऊंगा तने। मेरी सासू इसे काम करती है कोनी। हाँ, डट जा बेटा, जो सिर पर बस वो कहा करें ना बड़े बूढ़े, अक बोया पेड़ बबूल का तो आम कहाँ से होए, जिसे पेड़ बोओगे उसे जामोगे, मेरे किमे फर्क ना पड़े। तेरा फर्क क्या है? ताई जै घणे दुखी करे तो मेरे धोरै आ जाइए। हाँ। जाके तो दिखा दिए अड़े तै। आके दिखा दियो। तित्तर जाणे तित्तर की और मैं जाणू बूढ़ी तेरे भीतर की। किस किस ने भड़काई है तो और? हमने किमे ना कही बेटी। तन्ने किमे ना कही? यो गैल गैल हुआ गैल तेरा पुछड़ के बंद करना है। मैं तो कूड़ा गेरण गई थी, उड़ा मिल गया था ये। ये कूड़ा गेरण जा ना तू, ये लपोसे लाण जा है। आज तो तेरे कूड़ा गेरणा भी बंद है और तेरी वा हाल करूंगी। कुत्ते खाना खीर, सोच लिए। अरे, सांझ ने भी इसके टूक नहीं देणे इसती। ठीक सै, मरेगी ना भूखी। जब इसका सब ध्यान आ जा मन्ने कोड आणे के काम करणा है, ठीक? और कोड आणे तन्ने टूक मिलेंगे ना, वो मैं बताऊंगी। पड़ा, चल। क्या ना देने हैं इसका। या बुड्ढी क्या है, हाँ, काम का तो हाथ लाती नहीं, मरू मरू करे जा। काम करूँ हूँ, काम करूँ। बस ये तो फ्री के रोट दे देगा। बढ़िया है। के करणा है अड़े? ओढ़ूंगा यार साड़ी। बावला और ओढ़ेगा। बावला मैं कोनी, बावले ताम ही हो। आगे या दे दे, या साड़ी दे दे मन्ने। छोड़, छोड़, छोड़। यो ही मारूंगी। जा आगे ने चल, चल। मैं कोन जाऊं। मन्ने चूड़ी भी दे दे। आगे ने दुकान है, देख कोने पे ना, उड़ा नई चूड़ी मिल रहा है। कित? सारी चीज मिल रहा वो री कोने पे। मन्ने ना सी, मन्ने ये सुथरी लागे, चमचमांदी। ये ना आवे तेरे। पैर के दिखा। मैं माँ ने रुक्का मारूं, माँ। माँ, माँ। तो जावे ना हेड ते। एक बात बताऊं, तेरा ना न्यूंदा है, मेरी माँ का, मेरे बाबू का परसों ब्याह होगा। तेरे माँ बाबू का ब्याह होगा? अरे उनका ब्याह होया जब तो तू होया होगा पैदा। उनका ब्याह हो लिया? कोई ना, तेरे मेरा ब्याह करांगे, आजा। मेरा तो ब्याह हो रहा है, जै मेरे लोग ने बेरा लग गया ना, तेरे हाड्डां ने तोड़ देगा। तेरा भी ब्याह हो रहा है, ये मेरा कद होगा? मेरी बहू कद आओगी? और मेरा लोग कद आओगा? तेरा लोग ना आवे, तेरे बहू आओगी। और तेरे लखण देख के ते बहू भी ना आवे। मैं बावला कोनी हाँ, तम सारे बावले हो। मेरे गेल पड़े रहो, बावला बावला कहंदे। पीछे न बालकां ने बाठे मारे, वो देख लगी आड़े मेरा। जा तो अपने घर आ जा, तेरी माँ डॉक्टर के ले जागी तने। मैं तो आड़े रहूंगा, यो है मेरा घर, यो खंबा है मेरा घर। चिपक जाएगा इसके, सिर होके मरेगा। आड़े सोऊंगा। छुड़ाओगे आड़े। क्यों है? करंट है इसमें, दूर मर ले। करंट तो मेरे में भी है, फिर यो मर जाओगा। ये भगवान, कित्ते तो आ गया पागल। भगवान, मेरे दादा का नाम भगवान है, कहंदे तो मिला ले भगवान तै, आजा। हाथ जोड़ू, ना तो तेरे दादा तै मिलना और ना मन्ने भगवान तै मिलना। तू चला जा बस याड़े तै। फिर ना मिलो चाहिए, मैं तो आड़े रह सकूं हूँ। मेरा भी गाम सै यो, म्हारी भी गाल सै, म्हारा भी घर सै यो। थारा घर कोनी हो, तेरा घर तो दूसरी गाल में है। दूसरी गाल में है? हाँ। ठीक है, मैं जाऊँ दूसरी गाल में। झाड़ू तो दे दे म्हारी। म्हारी है। म्हारी है। म्हारी है। मेरी सासू तेरा जान तो मार देगी। गैल मन्ने। मैं इसे झाड़ू और तेरा झाड़ू छोड़, झाड़ू छोड़। मैंने मारी थी। मैंने मारी थी। अरे भगवान। मैंने मारी थी। मैंने मारी थी। दे, दे मार दो। इब का यो खड़ा शेर सिंह शेरा। मन्ने पागल समझे हैं, पागल कोनी मैं, बंदड़ा हूँ बंदड़ा। यूं क्यों देखा है? खाओगी क्यों ना? आते इस फोन में बड़ जाओ। तो टाल कर दूँ, ले बगा दूंगा मेरे यार, या के बात हुई। बाकी घर में न्यू जी लाग गया, माँ की सुन, चैन है भै, उड़ै ऑफिस में तो सब बदन आज न्यू कर ले, इब न्यू कर ले, आज यो काम आ गया, इब उड़ै जाया। घरां नै शांति रहवै है, सुकून तब जमा कती चैन की सांस आवे। आप शांति की बात करो, इस घर में तो गोली खाण के राह हो रहे हैं। क्यों? गोली हम क्यों खावां? गोली खावां म्हारे दुश्मन। अरे भागो नी सी बावली बावली बात क्या करे यार तू? हाँ, आप तो घरां रहते कोनी, आपने तो बेरा कोनी के चाल रहा के ना। तो फिर आपने बेरा नहीं अपनी दादी का। घरां रहूंगा तो घर का काम क्यूकर चालेगा? मर्द माणस ने तो बाहर लिकड़ना पड़ेगा यार कमाण खातर। और जब सारे घरां बैठ जावांगे तो बता फिर खावांगे के? मैं नू ना कहती कि आप काम छोड़ के घरां ही बैठ जाओ, पर नू भी बेरा होना चाहिए कि इस घर में के हो रहा है के ना। घर में? अरे घर में तो जिसके तेरे जैसी लक्ष्मी की बहू आ रही हो ना, तो खुशी की मैं क्या आ रहा है? क्या हो रहा घर में, क्यों उदास हो रही है वे? मन्ने किमे कही है तेरे ते? मैं तो लक्ष्मी जिसी हूँ, पर आपकी दादी तो सुरपणखा है। क्या बात होगी? दादी के कहे? पूरे खप्पर भर के आ रही है आपके चाचा आगे, नरसिंह के। के बात हुई है? मन्ने बात बता साफ साफ। बात के हो रही है कि मन्ने रोटी ना देते, मेरे पे घर का सारा काम करवावे है, मन्ने दुखी रखे है। आज वो आ रहा था अड़े और माँ के आगे उल्टा सीधा बोल्या है। कौन, चाचा नरसिंह? हाँ। और ये बात दादी ने कही है चाचा आगे? तो और कौन बतावेगा, मैं तो बताण जाऊं कोनी। इसका दिमाग चाल लिया के बुढ़ापा में? मेरे तो समझ में नहीं आंदी। घरां बैठे जो चीज मुंह तै काढण लाग रही, वो मिलण लाग रही है। टाइम पास में वो न्यू कहा करे ना, टूक ठा जाने शांति के, उसका सबर कोनी होया करता, निचला बैठा है कौन सा। अरे ये बुढ़ापा में आकर इतने भूंडे बिगड़े हैं, मेरे तो समझ में नहीं आंदी इनका गिला। अर वो तो चाहवे नू था, उसने तो मौका मिल गया इस घर में चौधर जमाण का। नू किसे की छुट्टी ना हो रही, बालकपण में भतेरे सहन कर लिए, कितने सहन करांगे? अर है कड़े वा दादी, वा ए रहेगी फिर तेरी ढूंढ में, हम तो वहाँ खामखाई पड़दल खाते हैं। सही है, ये बताओगा बुढ़े ही। ये रहेगी फिर तेरी ढूंढ में, म्हारा तो बस ये भाई को ना। दादी, मन्ने न्यू बता दे, क्यों छाती में पाला रही है तू म्हारे? के करके मानेगी? के कर दिया बेटा? के कर दिया? या बात भी मैं बताऊं तन्ने के कर दिया? तन्ने कोनी बेरा के कर दिया? मतलब क्यों लोगां का म्हारी जात पीटण लाग रही है? आराम तै दो टूक मिले उन्हें खा लेने। अरे बेटा, तन्ने सारी बातां का बेरा भी सै। मेरे गेल के कर राखी तेरी माँ ने? री दादी, तेरी गेल्या के कर राखी है? तू बता ना, के कर राखी है? अगर मेरे गेल्या नू कर राखी है, तेरा टेम पर सब किमे आ जा है, तेरी डिमांड सारी पूरी हो जा है, या म्हारी कमी है ना, दिक्कत म्हारे में है। उल्टे भी हम, हाँ, लोगां का जा जा का म्हारा जुलूस काढण लाग रही है, मेरे गेल तो न्यू कर दिया, मन्ने तो टिकड़े कोन देंदे। दादी, तेरी के डिमांड पूरी ना होंदी, एक बार बताइए मन्ने, क्या खातर लाग रहा है? मेरा आगे तो ये सारी लिस्ट बना के भेज दे, आज दादी ने पपीता खाणा, आज न्यू करणा है, मैं ल्या के ना देंदा के तन्ने? है बेटा, मेरी कौन डिमांड सुणै सै? तेरी माँ मेरा घुर्रे घुर्रे मारै सै। टूक तो टेम पर देंदी ए कोनी। कित के फल पीते खुआवै थी वो मन्ने। हाँ, मेरी माँ ने तो तेरा भला मार दिया ने। क्यों खामखा उसने बदनाम करण लाग रही है तू? बालकपण तै थोड़ी सुणदे आए हैं क्या आज ताईं, मन्ने न्यू बता दे। अरे ये कौन बाले परिवार आले, मेरे चाचा नरसिंह आगे के कही है तन्ने, न्यू बता दे तू एक बार। थोड़े गेल पड़े थे के पहले म्हारे? इन्ने चाहिए सुवाद जो तू देण लाग रही है। हाँ बेटा, ये कती मेरी भी सुणेगा, अक तेरी एक आई जागा। तेरी माँ कह दे सै, तू सुण ले है। तन्ने बेरा भी सै मेरे गेल के बीत रही सै। तेरी गेल्या के बीत रही है, के बिजली पड़गी तेरे, न्यू तो बता दे मन्ने, या छाती में घाव होगे मेरे। तेरी माँ मेरे गेल इसे इसे हाल कर रही है, पकड़ पकड़ के बाहर बगा बगा के मारै सै। हर शर्म आवे है, शर्म आवे के? ओड उम्र हो रही, भगवान का घरां जाणा है, के मुंह दिखाओगी? अक ये आलम लाण लाग रही तू उनके ऊपर। अरे सेवा करण लाग रही है, रह ले टकाई ते, लिकड़ जा, को दिन सांस आ जाएंगे तन्ने। सेवा तो किसी होती मेरी, टूक के टेम पर कोन्या देंदी, सारी हाण खाली गलोच। अरे बेटा, कूड़ा मैं गेर के आऊं, घर का काम मेरे पे लेण लाग रही, और तू के चाहो सै? रहने दे ना दादी, उठ के चल है, तेरे पर जांदा नहीं, पाणी का गिलास पीवै है, जब तो तू न्यू कहे मन्ने चक्कर आण लागे, घड़ा ती जांदी आने। ये सूती रहे है, ये किमे काम में ना करदी, सब किमे तू करे है। क्यों बकाण लाग रही है, क्यों तेरी शर्म बाज रही है कती है? बेटा, तू तो तेरी माँ की ए मानेगा, मेरी कौन सुणनी है इस घर में? कोई ना, ठीक सै बेटा, मैं ऐश करूँ सूं, इसी तो कोई भी ना करियो। तो अपनी ऐश ने धोरै राख, और आगे तेरे ते बता दिया, जब मेरे घर की बात किते बाहर चली गई ना इस चार दीवारी ते, तो दादी मेरे ते बुरा कोई नहीं होगा। और तो चाहे तन्ने कोई किमे कहो चाहे ना कहो, पर मैं तेरी घेटी अंगूठा देकर जरूर मार दूंगा। आगी समझ में? ध्यान रखिए इस बात का। हाँ। माटी कर रखी है ढूंढ की। माँ ए ब्रांड बरगा सै, हरामजादा, मेरी एक भी ना बूझदा प्यार तै, अक दादी के बात सै, तन्ने के तकलीफ सै, के ना सै, कोई किसे का ना। सही कही है, बुढ़ापा में सै ना, सब तै मीठा फल तो होया करे खाण पीण का, अर यो बुढ़ापा इंसान का ऐसा जन्म हो सै, सब तै कड़वा हो सै, सब नै बास आण लाग जा सै। शौकी। माँ। उड़ै ऑफिस में जाण तै पहले भाई एक काम करके जा रे तू। क्या हो गया? रोटी राटी पैक कर दियो तो दे दो तुम, काम ना बताया करो तड़के तड़क। तेरे फायदे का काम होगा तेरे, फिर भी ना बताऊं के? तो बता दे फिर ले। वो बुढ़ंगड़ तै है ना, कह दे उसकी विधवा पेंशन जो आवे ना, वा ले ले। विधवा पेंशन? हाँ, मैं कहती तो भूंडी लागूंगी। तन्नै बेरा है, गाम में तो मुँह मेरी डूंडी पाड़ रखी उसनै, इतनी बदनाम कर रखी हूँ, नू रुक्के पाड़ रखे हैं। आखै ना मेरी तो विधवा पेंशन वा खा जा है, बुढ़ापे की आंती कोन्या, ना तो वा उसनै भी खा जा। तो लोगां का काम है माँ कहना, कहण आळा का मुंह थोड़ी पकड़ा जा रहा, मारण आळा के हाथ तो पकड़ ले। अरे बेइज्जती तो हुआ है, इज्जत बेइज्जती भी तो कोई चीज होती होगी तो भाई। फिर कड़ै ले जाएगी वा उस पेंशन नै, छाती पर धर कै मरेगी के, न्यू बता दे मन्नै। जिस बड़ वा चाल रही है ना, उस तरीके तै तो मन्नै न्यू लागै है, वा छाती पर धर के ही लेकर जाएगी, अपने तै ना दे एक फुट्टी कौड़ी भी वा। क्यां तै, के करेगी वा? ओढ़ण पहरण का उसका हम करण लाग रहे, खाण पीण का हम करण लाग रहे, सारी सेवा पाणी हम करां, देखभाल हम करां, तो पेंशन का वा के करेगी? अर जब काल नै उसके किते खू गई, किते धर के भूल गई, तो न्यू कहे मेरे रुपये काट लिए। भाई, मन्नै ना बेरा वा किस राह पर चाल रही है, किसकी बहकाई में तो चाल रही है। कुंडली मारे बैठी है, कुंडली मारे बैठी है। नू नी बेरा उन रुपया का करेगी के? तो मेरा माथा क्यों खराब करा करो? जब भी मैं जाऊं थारै ये बात याद आवे है। चौगरदे तो मेरी मरण मौत आगी। तेरी क्यों मरण मौत आगी? तेरे तै एक छोटा सा काम दिया। अरे नू कहा कर, दादी के तो पोते प्यारे होया करें, तेरे तै तो वा मैं बहका बहकू में दे दे भी री। रह ले बहका बहकू कने, वा सै किसे की मानण की? काल एक बहकाया था, उल्टी सुल्टी तन्नै ना कहण लागी, तेरी माँ तो न्यू है, फलाणा न्यू है। अरे मेरे तै मत कहा करो, सारी जिम्मेवारी मेरे ऊपर थोप दी के लुगाई पता ही है, काम तम कंदे सुथरे लागोगे कि मैं कहूँ? भाई, तेरे बाप के मरे पीछे नै जिम्मेदारी तो तन्नै संभालनी पड़ेगी और मैं संभाले जाऊं के? तो फिर कम तै कम न्यू तो देख ले, जब मेरी जगह मेरा बाप होंदा तो के फैसले ले हो, मैं के फैसले ले हूँ इन बातां में? अरे फैसला तो मैं भी ले लूं, पर के करूं, मजबूर हो रही सूं, कुछ ना कर सकती, हाथ बंध रहे सैं। तो ना मैं के मिनट करूं? पहले इन्हें घर तै बाहर धक्के दे के मारूं। तो माँ मन्नै न्यू बता नै, पहला तो छोटा मोटा रोला हो जांदा, वो अपने घर क्यां नै बुला लिया करदी या दादी, ईब कड़ै गए वे इनके घर के, उन्हें बुला ले नै, कह दे अक न्यू छाती में घा कर रही है मेरे, मन्नै क्यों बता करो ये बात तुम? अरे वो कहा करे ना, अक बुढ़ापा बैरी होया करे, तो इनके घर क्यां नै या बोझ लागै सै। इब क्यों आओगे सारी रिश्तेदारियां में? पहला वे भाज भाज आया करते, कि मैं भी कुछ भी कह दिया करते ना। अर मेरे तै बेरा क्या करया करती, मेरा जब मार दिया करती ना, जब भी मेरी कमी काढे, मेरे घर क्यां धोरै फोन करया करती, अपनी नै पकड़ ले जाओ, मेरे बस की कोन्या ओटनी। पहले तो अपने भाई नै नू घेरे रहा करती, तीसरे दिन बुला लिया करती, अर सबके माँ का पीछा मैं करती हांड्या करती। अर इब या मन्नै इतनी भारी हो रही है, इतनी भारी हो रही है, के करूं? इब वे आके ना मुंह ना फूकते कि हम अपनी नै ले जावां। 6 साल आड़े पड़्या रहा था, वो अच्छा कटर कटर खा रहा था, घी चाहिए आज मन्नै, आज मन्नै मीठा चाहिए, आज न्यू चाहिए। जब वो खर्चे आ रहे थे, जब तो किमे ना कहा करदे। इब ये इन रुपया नै बोचे बैठी है। पहचानती होगी ढाल की, वे नुआ ना आनते होंगे, अक उनकी क्यों पोल पट्टी म्हारे सब ए मेरी माँ, मेरा क्यों माथा पाड़ण लाग रही है तू? जाण देगी कि मन्नै ना जाण दे? अरे सुणै है के? तू जूते दे दे मन्नै ल्या के नै। जूते जाते तै पाछै पहले तू एक बार बुढ़ी तै मिलता जाइए, रुपया की कह दी उसने। जूते दे दे एक बार ल्या के, कित सैं? हाँ, के हाँ? जूते तो तसले में भिज्जे पड़े हैं। सारे के सारे वो भूंडे हाईवे ड्राइवर हो तुम तो। जूते भिज्जे धरे, के पहर के जाऊं मैं? उघाड़ा चला जाऊं, काढ दूं लत्ते नै, कच्छा कच्छा में चला जाऊं। नू बेरा ऑफिस में जाणा है, काले धोणे जरूरी थे के मैं? मन्नै ना धोए, वो दादी नै भेज दिए, नू बोली मैं धो दूंगी। दादी, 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 मेरी सासू की नै तो छाती में घा कर दिए। अब पड़े रहूं, मैं तो इन चप्पलां में चला जाऊंगा, ठीक सै? अरे टूकां नै भी आपे खा लिए। तो मैं ठाली कोनी और ठाली ए हो तम, मैं हूँ बद्दी। देख ले, बजवा दे ना इस बुढ़ी नै थारे बीच में भी रोला, हैं? ये काम कराओगी। इसका तो किमे इलाज करना ही पड़ेगा माँ। पण ये ना पोतण की बैठी सै म्हारे सर पै, छाती में राध गेर रखी सै इसनै। या तो मरती भी कोनी। इसे नै तो राम भी ना ठाया करे, ठीक है? वो भी अच्छा नहीं लेकर जाया करे, या तो म्हारे ऊपर बोझ बना के धर दी। नू ना, तेरा सुसरा मरया था ना, नू ना इसनै और धर ले जाऊं गैल। मेरे सुसरे की जगह या चली जाती। ए, के बताऊं, बस छोड़ इन बातां नै, क्यों याद दिवावे तू अपने सुसरे की मेरे? कोई ना। ए बुढ़ी, वा तेरी पेंशन आ रही है, वा दे। क्यों? डंड मांगै पेंशन का? हैं? अच्छा? हाँ। जबान चलण लगी तेरी तो, घणा खा लिया दिखा है। न्यूए चालेगी, बहुत दिन बंद रह ली और बहुत जुल्म सहन कर लिए। हजार बै तेरे तै न्यू कह रखी है, ल्या कै न अपनी पेंशन और मेरे हाथ में धर दिया कर, पर तेरे मेरे ख्याल में समझ में ना आंती के मैं लेगी। ठोसा भी ना दूं। आगी ठोसा तो तोड़ के तेरे मुंह में दे दूंगी मैं। फालतू ना जबान लड़ाया कर मेरे ते। तेरे टांग, तेरे पां ना कब्र में जा रहे हैं, तो आराम तै बैठ के किमे मिल ले ना, वो खा लिया कर, और फालतू जबान मेरे ते ना लड़ाया कर। इब तू तेरी जबान ना गेटुआ के भीतर राख ले। वो टेम गया, मैं दब्या करदी और पिट्या करदी। इब थारी रेल बनाऊंगी। हाँ, बाला तो बोलण लगी। तन्ने न्यू बेरा ना, मेरी जबान चलेगी तो मेरी ए चलेगी, और तू कान खोल के बस सुनेगी। और जै जबान काढ़ी ना, जबान का तेरी घेटी में लपेटा दे के ऊपर पंखे के लटका दूंगी। दही का भाव में कपास ना खा जाइए। अच्छा, इब वा बाला ना रह रही, इब असली बाला सै। और सुन, इस घर तै करके बेदखल, सारा ना बाहर कर दूंगी। और गाम की करके पंचायत, आगी समझ में? और थारे मुंह में गू दुआ दूंगी। अच्छा। हाँ। तन्ने टिकड़े ना मिलते ना, गू तो तू खाओगी। मन्ने तो खाणा कदे आया ही कोनी ना। तेरी बारी आएगी। जिस बै तू न्यू कहे ना, अक दही के बड़ा में कपास खा जा, तो पुष्पा ने दही का टेस्ट भी बेरा है और कपास का भी बेरा है। इस बड़ा में मन ना रहे। अरे जबान ना पड़े, ना पड़े, ना पड़े के मैं ले लेगी। मैं न्यू कहूँ सूं, तू भी सोच समझ के ना सै चाल ले, के मना लेगी, रह जाएगी रोंदी, सब कुछ मेरा सै। कौन सी दुनिया में जी रही है तू? तेरा है, मेरा खसमड़ा, मेरे नाम करा के जा सारा। तो तेरे ते किसने न्यू कह दी और किस तरह तू बात करे है? अक सब किमे तेरा है। गए वे दिन लद गए, जब तू पहला न्यू डोंडरे फेंक्या करती। अक इस घर में राज मेरा है, मैं आड़े की राणी हूँ। इब तो तू नौकरानी है। मैं इस घर की मालिक सूं और नौकरानी है तू। अच्छा। और वो भी मेरी जूती की नोक पे। अच्छा। हाँ। तन्ने बेरा, तू घणी बोलण लगी, घणी बोलण लगी, तन्ने नहीं बेरा के, हैं? फालतू जबान ना चलाइए, इतनी जबान चलेगी ना, बाहर धक्के मारूंगी देख ने। बात सुन, बाहर तो काढ देगी, पर सारी पंचायत ने लेके आऊंगी ना, उस टाइम तेरा लिकड़ना भारी कर दूंगी। अच्छा? हाँ। कर पंचायत। तू ठाडी सै, पंचायत। तू जवान सै, मानगी। हाँ। और मैं बुढ़ी सूं, तू हाथापाई कर सके है, लेकिन तेरा जिब जोर ना चलेगा, धरती कुचरेगी। अच्छा। हाँ। तो तू अपने दिन भूल गई, तन्ने ये दिन मेरे ते दिखा रखे बाला, ठीक? और तू के सोचे है, मैं तन्ने आड़ा शरण दूंगी, अक मैं तन्ने आड़ा खाट पर लोटाऊंगी, तेरे पां दाबूंगी, मैं तेरे ऐर टैर करूंगी, तै भूल जा। इब ना, मैं तन्ने एक मिनट बर्दाश्त ना करूंगा। हाँ, तू क्यों करेगी? आओगा टेम, मैं तन्ने एक सेकंड भी बर्दाश्त ना करूंगी। तन्ने तो मैं कदे करी ए कोन्या, तन्ने तो हमेशा अपनी हुकूमत जमाई है, अपनी। अरे तेरे घर के मर गए के इब? इब ना आंते तन्ने टेर लेण ती, अक भई आ जा, म्हारे घर रह जा, बोझ होगी तू तो। मार दी लात तेरे, तेरे सारे तो लात लागी, क्योंकि तेरे लक्षण इसे हैं। वो मेरा परिवार सै, अर जिब मेरा जी करेगा, मेरे भतीजे रहे, मेरे भाई भी जीवें इब तो, जिब चली जाऊंगी और ना जी करेगा तो टाल कर दूंगी। अर उस टाइम पर पंचायत होगी ना, तो मेरे भाई बैठे पाऊंगे। अरे जब तेरे पे भीड़ पड़ी में तेरे भाई खड़े ना होए, तो पंचायत करेगी जब कौन से खड़े हो जाएंगे? बहम सै तेरे, काढ ले इसने, तेरे आगे पाछे भी कोई कोना, सबने बेरा है तू किसी सै। हाथी के दांत दिखाण के कुछ होया करे और खाण के कुछ होया करे, तो तेरे भाई शेष हैं। और इब है ना, देख लिया मैंने ढंग, तेरी जितनी जबान चाल रही है ना, तू न्यू सोचे मैं तेरी जबान इस घर में न्यू ए चालण दूंगी, एक मिनट ना चालूं। लिकड़, चल, लिकड़, लिकड़, चल। अरे ना दोबारा आड़ा आण की ना सोच भी मत ना जाइए, अक मैं तन्ने इस घर में दोबारा शरण दूंगी, समझी? वो तो टेम बताओगा, देखती जा। काढ ने माँ इसने, के बात सुणे है इसकी? अच्छा, तेरी सुणूंगी मैं। लिकड़ हट दे। चल। चल, बंद करे इसने। आज माड़ी ही बस कलेजे में ठंडक पड़ी है, या बुढ़ी की शक्ल ना देखनी पड़े। तड़के उठते इसकी शक्ल दिख जा ना, सारा दिन खराब जावे है। इसकी वजह तै इस घर में इतना कलेश हो रहा है, इतना कलेश हो रहा है। आज जो शौकी भूखा गया ना, मन्ने बेरा है मेरा बेटा इसकी वजह तै भूखा गया है। और वो आज ती माँ मेरे स्यामी उल्टा सीधा ना बोल्या था। हाँ तो छो इसने ठवा रखा था ना लपना ने, बस या लपनदूती काढ दी। शांति इस घर में। आजा। न्यू कद तक बैठे रहोगे, हैं? अरे कोई अपणा भगवान कान भी पीठ करके बैठा करे के? मंदिर में आए हाँ, और नहीं तो कम तै कम श्रद्धा भाव तै प्रणाम तो करया करो। तन्नै इस बात का बेरा है, इसनै कितना मान्या करता मैं। मान्या करता के? अर आज यो तेरा भगवान है, मेरा किम्मे कोन लागता। क्यों ना लागता? मानू हूँ, हम बुरे दौर तै गुजर रहे हैं, हमारा कोई साथ ना दे रहा। मानू हूँ, जड़ै हाथ घालां उड़ै ही टोटा है, पर इसका मतलब यो तो ना हम हमारी आस्था खत्म कर देवां। मेरी तो होगी शालू आस्था खत्म। ठीक है, मैं किम्मे कोनी मांगता इसनै इब। क्यों ना मानता? एक बात बताऊं सैणा, ये म्हारे कर्म है कि आज हमने बुरे दिन देखने पड़ रहे हैं। हमने नी बेरा जाण अनजाण में कुण से बुरा करया था हमने, पर श्रद्धा भाव राखना फर्ज है हमारा। जब अच्छे दिन ल्याणे होंगे ना, उन्हें बेरा है कद के देणा म्हारे तै। शालू, तन्नै इस तै उम्मीद होगी, पर मन्नै इस तै उम्मीद इब किम्मे कोनी। हाँ, है मन्नै अपणे भगवान तै उम्मीद, क्योंकि मन्नै नू बेरा है, अगर दुख है तो देणहार वो है, अर जब सुख होगा ना, उसका भी देणहार वो ही होगा। अर लोभ लालच तै ना होया करे श्रद्धा, वा तो मन का भाव तै होया करे, अर मन का भाव कदे ना टूट्या करे अपणे भगवान तै। ठीक है फिर, मैं तेरे तै तो कुछ कोनी कहंदा, मानी जा तू इसनै अर करी जा पूजा इसकी। हे भगवान, इब तो कम तै कम अपनी मेहर फेर दे म्हारे। अरे, ये पढ़े लिखे होने के बावजूद भी दर दर हांडे हैं, न कोई काम, न कोई नौकरी। कद सुनेगा भगवान? खड़ी हो ले तू इब। ये दोबारा तो बतलाया करे सारी हाण, ठीक इस डेली पर चढ़ूं कोनी। पागल बात ना करो। हे भगवान। के बुरा कर गया हूँ तेरी थी मैं? किस चीज का बदला लेण लाग रहा तू? ताई राम राम। ताई, ए ताई। ताई। ताई, संभाल अपने आप ने। क्या हो गया ताई? ठीक सो? के बात है, जब बीमार थी तो ना आती, आराम कर लेती घरां, ये पड़ जाती बता तू। बेटी, घर? किसका घर? कौन सा घर? मेरा ना घर, ना मेरा परिवार। के बात कर किसी बात करे ताई, क्यों परिवार ना? आ थारा घर में तो तीन तीन पीढ़ी है बावली, पोते की बहू तक रही। बेटी, वो उसकी होया करे, जिसने किसी टूक का सहारा हो, परिवार का सदस्य माने। मैं तो अनाथ करके धक्के मार के काढ दी उनने। Our new बोले, मारी औरत कित्ते मर। बेटी, शर्म ना आई उनने ये चीज कर देणी, हैं? उनने माणसां की जरूरत कोनी, सिर्फ उनने सुख चैन चाहिए था। वो मेरे तै बहुत दुखी थे, वो मन्ने रोटी देवे थे तो उनका घाटा आवे था। फिर ताई, इब कित जावेगी तू? बेटी, मंदिर में आई सूं, यो तो सक्का जिताण आला सै न, के बेरा मेरी फरियाद सुन ले ना, एक कोना में पड़ी रहूंगी। कोई आओ जाओगा, पूजा पाठ करनी है, कम से कम किमे खाण का तो दे जाएगा। ताई, फिर तू उरे के लेण आई सै? उरे भगवान थोड़ी ना सै, बस पत्थर की मूर्ति सै। दिमाग खराब हो गया के थारा? हर जगह शुरू मत ना होया करो। क्यां तै कोना भगवान, सांस होगी तेरी देही में, वा तो कोना काढ़ी है ना, हाथ पैर तो पूरा पाटा होगा। भगवान की महिमा है या भी। सच्चाई का तन्नै बेरा है ना। तामीज देख लो सच्चाई, जो थारी आंख बंद हो रही है। बेटा। ताई, ये तो भगवान ने है, इनका धोरै आके तो एक जन्नत सी दिखे सै। देख ताई, मैं बताऊं एक बात। देख, थारा दुख तो हम कम ना करवा सकते, हैं? लेकिन यो मंदिर तो बियाबान में है बावली। आड़े तो कोई भूल्या चूका अर घूमता फिरता माणस आवे है। आड़े तन्ने कड़े रोटियां का जुगाड़ होगा? अर आज का टेम पे तन्ने दाऊं बेरा है, अक नू लोग भूखा न रहे, कोई पेट ना भरता, सब दिखावा करे हैं। तू एक काम कर, देख, तू जाणे म्हारे परिवार ने भी, कोई बूढ़ा बडेरा तो म्हारे घरां है कोनी, ते तन्ने नू तो कोना कह सकती अक तेरी पांचों आंगली मैं घी में कर दूंगी, पर हाँ, जिसी रूखी सूखी हम खावां हैं ना, उसी तो तन्ने भी दे सकां। चलो। तू म्हारे गेल चाल। क्यों? आपां ने खुद ने खाण ने रोटी कोनी, इसने कड़े तै खुआवांगे? चाँच दी है ना, वो चुग्गा भी देवेगा। ना बेटी, मैं थारे पर बोझ बनना कोन चाहती। ओहो ताई, बोझ की के बात थी बता, जड़ै दो माणस उड़ै तीन सही, वो है ना ऊपर देणिया। बेटी, मेरे अपणे नै मैं पराई कर दी, तो यो छोरा ठीक है। देख, ये बात मन में लेगी तो देख, कदे भी मन ना मिले ताई। तू बड़ी बडेरी है, हैं? अर बड्डे बडेरा का तो आशीर्वाद भगवान वर्गा होया करे। तू चाल, आड़ै कड़ै तप कै मरेगी, चाल मेरे गेल, आजा। ते दलिये में कीड़ी चालगी। बूढ़ी ढांड थी, को ढांड नू कही थी, अक दलिये ना खागड़ आवै ना उसती चरा दिए, पर ना, धर्म कमाणा तो आंता कोन्या ना, मन्ने गेरना पड़ेगा। ई बेरा लागेगा, अड़ गचड़ गचड़ छोड़्या करती ना, बाहर धक्के खाती हांडैगी तो के मन्ने ना मिलेगा ना टूक, नानी याद आ जाएगी उसके। मन्ने के सै, पड़ी रहेगी। जाती देखे ना सीपी से मुंह की, आज तो बस सवाद सा आ रहा सै। माँ। हाँ चोखे। के लिए बोलण लाग रही है, के बात होगी? अरे, यो दलिया खागड़ ती चराणा था, को गेरया ना उसने। खागड़ आ गया, ले आ गया खागड़, धर इसका आगे। अरे धर आऊंगी, तू बता के मैं खाया पिया भी था के तने दिन में, तड़के भी नू का नू भाज्या गया था तू। के खाणा पीणा है माँ, गर्मी में कुछ ना बनता, और तड़के तो दिमाग खराब हो रहा था। वो दादी ने कर, और दादी तो याद आई, दादी कित सै? दादी ना दिखती, खाट भी खाली आज तो। बाहर न जा रही है क्या? भाई, के बेरा कड़ै जा रही सै। मन्ने तो वो तड़के वो उसकी पेंशन का जिक्र करया था। अक माल्या पेंशन मेरे ते दे दिया कर, तू बूढ़ी लुगाई सै, पड़ पड़ा जाएगी उरां न परां न। बेरा ना, आज तो भाई मन्ने उस बूढ़ी का वो रूप देख्या जो नहीं देख्या करती मैं। के बात होगी इसी? के बात के? नू बोली, एक भी रुपया हाथ में ना धरूं मैं, मैं तो पंचायत करूंगी। जब तन्ने जो मेरे हालत कर रखी है ना पूरे गांव में, डुंडी पीटूंगी थारे नाम की। भूंडा जुलूस काढ राख्या उसने भी, बेरा ना के करके मानेगी। और वो ओड उम्र होए पाछे कम से कम इतना तो सोचना चाहिए, हम तो उसके अपने हाँ, दुश्मन थोड़ी ना हाँ। कदे मान्ने हो तो मान्ने ना भाई, कदे मान्ने भी सां अपने, हैं? मान्ने ना तो एक बार कहे गया, और पहला भी तो धर दिया करती। इब की बार बेरा ना किसकी तो बकाइया मारी थी, किस ते तो या फोन फान पर किसी ते बात करे सै, राम जाणे के कर रही सै। मन्ने तो इस नरसिंह पर शक सै, अक वो इसने पट्टी पढ़ान लग रहा है उल्टी सीधी। जब आज इसकी जबान इतनी चाली सै, ना तो मन्ने कदी नुआ नहीं देखी, इब तो भीगी बिल्ली की नू रहा करती। बस इबे डट जा, तेरा भी रेडियो ढाल बटन ना पांदा, एक बार शुरू होई रोई। किस्से साले की सुन के राजी नहीं तू तो फिर। फिर तू बोल ही कोन तो मैं के सुनूं? कोई बात ना, फिर बूढ़ी लुगाई है, उम्र हो रही है, उम्र होए पाछे आदमी के लिए नू हो जा रहा है। किसका बाज गई? बेरा है ना, को डाणा तड़के ही लिकड़ी थी, इब ती आ ना ली है। आओगी कि ना आओगी, कड़ै मरगी, कटगी, कित के हो रहा है, समझ में ना आ रही। अर जाओ थी कित, अब तेरे नाना हर के गई होगी। नाना गई होगी, न्यू बिना बताए एकदम ते। लेणा आता कोई घरां। कौन लेणा आता? धरती पर बोझ है बूढ़ी, इन्हें कोई ना उठा है, ठीक है? ये तो मेरे कोई बात ना, फिर क्यों गेल पड़ी रहा है? उसने के खा लिया, के फांसी आएगी? बूढ़ी लुगाई कह दिया करे, छोड़ दिया कर सारी हाण, मतलब दिमाग पर मत लिया कर उसकी बातां ने। भाई। फिर तो गर्मी में पाँव और दुखण लागे, एक मोटरसाइकिल लेनी पड़ेगी। तू नू देख, मन्ने के वा घर तै काढ़ी है, अपनी मर्जी तै गई है। मैं बतान लाग रही, आज तो हवा में बात करे थी वा। अर मैं तो नू कहूँ थी, माँ तू आराम तै बैठ के बस खा लिया कर, तेरे ते दो टाइम के दो टूक हम अपने आप दे देंगे, और तू खा के ना आराम तै फर फर सोया कर। तो कोई बात ना, उड़ै मैं नाना और गाय इंडिया होगी, थोड़े दिन हो जाएगा, जी है और सा हो रहा होगा उसका। आड़ै बैठे बैठे जी उठ लिया, थोड़ा हांडेगी, आओगी चेहरे पे मुस्कान, सुधर जाएगी वा। और के मैं वो बात सै म्हारी जली कटी के मैं सुनाया होगी, वो भीतर तै भड़ास सी लिकड़ेगी ना, आप शांति हो जाएगी। तू क्यों टेंशन ले रहा, कित जाएगी? मन्ने तो कितना ना माँ टेंशन है, टेंशन तो तन्ने ही हो रही है। बस खाली सोच हो जा रहा आदमी ना, तो घर का आदमी है, कित चला गया, कम से कम बता के जाना चाहिए। भाई मैं मानूं तेरी बात, अगर घर का माणस बिना बताए चला जाए तो टेंशन तो हो ही जाए। कोई बात ना, फोन फान करके मैं पूछ लूंगी, उड़ै जा रही होगी तो लिया ये एक दो दिन पाछे तू जाकर ना। पूछ लिए रे, मन्ने बता दिए, ठीक सै। बता तू खा ले, मैं तड़के भूखा हूँ, मन्ने खाया किम्मे भी ना, सही बताऊँ माता माता। मेरे तो हरकत और हो रही है, ताप और चढ़न मेरे यो है तो चिंता हो रही थी, अक ये बूढ़ी ने सारा दिमाग खराब करके भेजा था तू। अरे बेरा ना कुछ खाओगा, पियोगा कि ना? बेटा, तू अपना एक दो गिलास ना जूस बंधवा लिया कर, सब दिन उड़ै काम का लाग्या रहा सै। हाँ, मेरे ठुई लिकड़ेगी जूस बंधवाण ने। उल्टी बात करेगा, तेरे फायदे की कहूंगी मैं। अरे जवान बेटे ती तो चाहिए ये चीज। कितना हो लिया जवानी, बुढ़ापा लिया ही मरा। तेरे में बुढ़ापा ना, बुढ़ापा मेरा आ रहा है, तन्ने तो सेवा पानी करनी है, पर करे कोना, मन्ने देख लिया तेरा ढंग। ले इन्हें खागड़ ते दिया हूँ। सो क्यों रे? चाचा राम राम। राम राम तो तेरी ले ली, हर कई कई ले ली। के बात रे, क्यों इस मरे मराए तेरे बाप का बट्टा लान लाग रहा है तू? के बात होगी चाचा, इतना छोह में क्यां तै आ रहा है? इतना छोह में सच आ रहा हूँ। अरे वा बूढ़ी, थमने सारी उम्र तो उस पर धंधा पिटवाया, अर आज वा ढूंढ तै काढ दी थमने। थारे बरग्यां ने कान भर राखे हैं चाचा, भतेरी हो ली। अरे म्हारे घर में चौधरी बनण की किमे जरूरत ना है। मैं तो ऊं मानण लाग रहा था कि मजाक करण लाग रहे। तम तो साची आज तो आमी स्यामी हो जब बेरा पाट्या। मजाक क्यों था? साची कहूँ सूं। के साची कहे चाचा? जिनके घरां ना चलती वो दूसरे घर में फैसले करेंगे। मेरे तै मन्ने सुनावे, कौन किसके घर में फैसले करेगा? तेरे घरां सुणाण ती जा ना रहे, तू म्हारे घर आ रहा है सुणन ती। अरे तन्ने तो नाश कर रखे सै भाभी सारा यो। मेरी माँ कान्ही आंगली करण की कोई जरूरत ना, भतेरी ओट ली, भतेरी सुण ली, शर्म थी ना, वा खत्म ना करवावा चाचा। क्या यार, थारे शर्म? अरे शर्म हो तो बुड्ढी ने बैठा के टूक दे द्या। के बेरा बेचारी कित मरण लाग रही सै वा। तो वा आप छोड़ के गई है, उसके चलित्र का बेरा के तन्ने, पाछे तू तो अपनी मर्जी से किमे वो कह दे, घर में मार लूंगा, शाबाश। उसके चलित्र सदाए करते आए हो तुम तो, मेरे बाप गेल तुमने न्यू करी, ओट की बट लाकर भिड़वा दिए, वो बेचारा राम ने प्यारा हो गया। इब आड़े ये काम लाग्या करने। अपनी गलती दूसरे पै मन्ने थोको, तेरी माँ तै पूछ के देख, इन्ने के करे उसके गेल्या। हमने तो किमे करया और चल मान ली, अक हमने गलत करया है, जे इतनी ये प्यारी लागे थी, वो बूढ़ी ने अपने घरां ले जा ने। अरे मन्ने तो पाइए कोन्या, ना राख लूंगा। अरे आज कोन्या, मैं तो पहले भी राखण खातर लेके जाता। फिर तेरी माँ इन्ने कोन्या भेजी, ये कोन्या भेजा, उरे मारेंगे इसने। अरे आज कर दिया वो एक काम। दो की चार है ना, आड़ै खड़ा होके मन्ने लावे। तन्ने भी बेरा और मन्ने भी बेरा। तन्ने कह तो दी अक मैं ले जाऊंगा, हाथ पकड़ के इसा ठा जमदाओ, लेके जाओ उसने। जो गरजा करे ना, वो बरस्या ना करते, करके दिखावे कही थी तो। अरे क्यों उठा के ले जा, इतनी बद्दी थोड़ी ना है, बद्दी तो यू है, उन बालकां के लिए हाथ ला रहा, मन्ने कुणसा बेरा कोन्या इनके ढूंढ में के चाल रहा है। अरे माँ के बेरा बालकां साथ के करूँ सूं के ना करता, भले ढूंढ बसा रखा है, थारे की ढाल माँ बाप काढ देते कोन्या भले। तो हम भी उघाड़े कोन्या आण दे, ढूंढ म्हारा ही बस रहा है। अरे उघाड़े का भी ढूंढे हो रे, वो बुड्ढी लुगाई का तो म्हारे ऊपर क्यों काटण लाग रहा है? न्यू तो बता दे, किसने बुलाया था? बुला के लाए थे घर तक। गली में लिकड़ेगा जी, लोग थूकेंगे तेरे मुंह पे। हम तो समझे? थूक लेंगे, हम तो ओट लेंगे, पर तेरा के? हाँ। तू कितना मुंह दिखाण जोगा है? मैं तो सारा मुंह छाती चौड़ी करके चालूं, मुंह कोन्या। हाँ, तो अपने आप ने तो सब शेर बताया करें, ठीक? अगर मैं तो गांव में लिकड़ जाऊंगा तो मेरी तो वाह वाही करेंगे। सब ने बेरा, गाम राम में हम रवां। और आगे पता आज आकर दाने। गोडे तेरे भी टूटेंगे, डट जा, शांति कर, तन्ने भी दिखाऊंगा। देख तू नरसिंह, अपनी आगत देख, म्हारी ना देखे। मेरी तो माँ क्यों मेरी आगत लाग रही है? मन्ने सोचा कि मेरे गेल्या के होगा, जो तन्ने कर्म कर राखे सै ना, उनने देख। तुम्हारे कर्मां ने क्यों रो रहा है? मेरे गाड़ खड़े होकर ना, अपने कर्मां ने रो ले ना। अरे म्हारे तो अच्छे माड़े जिसे भी कर्म हम भुगत लेंगे, हमने गलत करे हम गलत कर लेंगे, अच्छे करे तो हम भुगत लेंगे। तेरे के सरदर्दी हो रही है, तू क्यों कहण लाग रहा है? और आज ती चाह पाणी की तो पूछ लिया करते, आगे तेरी चाह पाणी की अरे मन्ने इसे घर की सुधरा की, तू चाह की का, मैं गेट पै आके राजी कोन्या। तो क्यों आया? किसने कही है तेरे ती? तेरी आँख खोलण आया सूं। मेरी तो खुल रही है मेरी तो, और मन्ने दूर ते ही का दिखे है, जितना तन्ने भी ना दिखता। यो तो बेटा जिस दिन दिखेगा ना, उस दिन बताऊंगा तन्ने, ठीक है? अब या होई के सै कहाणी। दूर दूर के ढोल सुहाणे लाग्या रे, ठीक सै, दूसरे घर में नहीं हुआ लाग्या करे, इनका के बेरा के कला माच रही है, अपना किसे ने कोन्या दिखता। ये तेरे माथे की मिच री सै। तो मिची रहेगी। खुलेंगे ना, उस दिन बताऊंगा बेटा तन्ने। या तो बालकपण तै ढोलिया, खुलने नहीं दी तमने, तम तो सोचो दबा के रखा इनने। मार द्या, घोट द्या, कच्ची कब्जा करेगी जमीन पे। थारे राम की तो खुल रही है, ठीक। यो चाहवै कि ये बंद करके बैठे हैं, न्यू ना बेरा इनके 36 बार सब क्या इन्हें हम जाणन लाग रहे सां। अरे दिमाग खराब करन, घर का कोनी बेरा के, बालकां ने लट दे रहा, कदी भूंडी ढाल, जीण कोन देंदा। डंग डंग पर टोकै, कदे न्यू हो गया, कदे न्यू हो गया। इसके छोरे बहू किसे सैं, ठीक, पर वो बात है दूसरे घर में चौधर जमाणी इस अच्छी लागे। वो तो बढ़िया है, मन्ने बेरा है, मन्ने बेरा उंदी का, माणस किसा है, इसका कोन बेरा। तेरा बाप मरे पाछे इसने भतेरी कोशिश करी थी, अरे थापा मारण ती काढ़ा है ना, मेरे पैर जम जा, मेरे पैर जम जा, पर मन्ने जमण नहीं दिए। तो मेरे ढूंढ में मैं तो किसे की चौधर चालण कोन दूंगा। क्यों चालण देंगे? इसका ढूंढ सै। तो कहीं नहीं, आज जिसी कहेगा उसी सुण भी गया। हाँ, तो न्यू सुणेगा। मैं सुणेगा, बात बताण लाग जा है, पड़े रहण दे ने, क्यों सोचा करे इतनी? और आगे दिख ना, गेट बंद कर दिए। जाऊंगा, आज तो जाऊंगा। बेटा। दूर। दूर, दूर है सुमा। मारेगी तू मेरे। ना, कोनी मारूं। मारेगी। देख, मैं वाए सूं, तन्ने लाडू खुआया था ना मेरे ते। लाडू खुआया था, मैं भूखी मरूं थी कुरड़ी पे। हाँ। हाँ, तू मेरा बेटा सै ना। उस उड़ै। हाँ। तू मेरे मारे। किसने मारे? उसने। मैं बताऊंगी सुना। हाँ, तो देख, मारे। मारूंगी मैं उसके, तू चिंता ना करे। हाँ। डंडा तै मारूंगी, ठीक सै? हाँ। अरे, एक काम कर बेटा। हाँ। मेरी बात सुन। हाँ। तू सुन, मेरे गेली म्हारे घर नै चाल, ना, तन्नै नुहाऊंगी। तू, हाँ। ए बेटा, मैं ना मारूं तेरे, मन्नै मारे थे उस दिन मिला था, कोनी मारे ना? हाँ। लाड करे थे ना? हाँ। और आज भी लाड करूं मेरे बेटे के। हाँ। और देख, नुहाऊंगी तन्नै, नए कपड़े पहराऊंगी। हाँ? हाँ। ये नए हैं, बढ़िया हैं, देख। बढ़िया हैं। इन्हें फेंक देंगे। ना। बाजार में चलांगे, बाजार में। कोनी फेंकने, मैं ये पहरूंगा। अच्छा तो चल, भूख लाग रही तन्नै? भूख लाग रही सै? हाँ। आज तो रोटी भी खुआऊंगी मेरे बेटे नै, रोटी खाओगे? 4 दिन। हाँ। 4 दिन हो गए? हाँ। आज पांच रोटी खाऊंगी, खुआऊंगी, ठीक सै? हाँ, हाँ। इतनी खाओगा? हाँ। ठीक, आजा। आजा बेटा, यो सै म्हारा घर, है ना? और तन्नै देख, रोटी खुआऊंगी। हाँ। हाँ। आजा, भीतर आजा, टूट जाएगा। आजा। चालू है बेटी। हाँ, मारेगी। ना, कोनी मारै, आजा, मारै कोनी बेटी। यो 4-5 दिन तै भूखा सै यो भाई, हैं? अर देखे, मन्नै यो कई साल पहले मिला था बेटी। अर दुख सुख के हम बतला लिया करदे। अरे इसनै तो कुरड़ी पे भी रोटी पा जांदी, लाडू पा जांदे, मन्नै भी खुआया करदा। पहले तो नुहाणा पड़ेगा, देखिए के बेडोला हो रहा जमा ए। अरे राहुल, बेटा, तेरे कपड़े ल्या, इस भाई नै लत्ते पहरावांगे दूसरे। मैं बनाऊं रोटी, हैं? हाँ, बना दे बेटी। के बात होगी माँ? बेटा, जब मैं उड़ै दुखी थी ना घणी, बस मैं यो ही मिल्या था मन्नै, मैं इसके गेले कुरड़ी पे बैठ के बतलाया करदी, अर यो किमे मांग के ल्यांदा तो मन्नै खुआया करदा। अर बेटा, देख, इब यो भी आड़ै ही रह लेगा। अच्छा। हैं? अर इसके ना लत्ते दे दे तेरे, नुआऊंगी। ल्याऊं। तन्नै भी दुआऊंगी फोन। फोन लेगा? हाँ। यो भाई ल्या देगा। पानी काढ़ोगे माँ? ला, मैं मोटर चला दूंगी, तू लत्ते ल्या दे। आजा बेटा, इसनै तो गेर दे ठा के। आजा। यो सिर रखूंगा। आड़ै देख, आड़ै बैठ के नहा ले, आजा। हाँ। आड़ै बैठ के नहा लेगा ना, भरी सै या टंकी। अरे नलकी चला दूंगी मेरे बेटा नै, मसळ मसळ के नुआ दूंगी, है ना? अरे शौकी, मेरा बेटा धोरै धोरै जा है, राम रमी नै किमे बोलना नहीं, इसे के अपने लठ बाज रहे हैं भाई। के बात की ढाल टूटे टूटे गोड्डे चालै है? बस चाचा, ठीक ठाक। अर के बताऊं, बस हालात ऐसे हो रहे हैं। के हो गया ऐसा? के रह गया चाचा, नू पूछ। अरे किमे बताओ भी गा, जिद्दे तो बेरा पाटेगा। चाचा, बद तै बदतर हालात हो रहे हैं। बेरा ना कद के उघाड़े लाग रहे हैं, मेरे तो कुछ समझ में नहीं आंदा। और सच्ची बात या है, मेरे बाबू नै उस शंभू बाणिया पै रपिये लिए थे। शंभू पे? आज तै कम तै कम भी 17-18 साल पहले की बात सै। और मेरे धोरै तो सीधा ही कोर्ट तै नोटिस आया है कि भाई या तो पूरे ब्याज समेत रुपये दो, ना तो घर नै नीलाम करेंगे। के करूं, के ना करूं, कुछ समझ में नहीं आ रहा चाचा। जी तो ऐसा करे है चाचा, किते फांसी खा जा, पर शर्म नहीं आवे है, इज्जत का बट्टा लाग जाएगा। हाँ, शर्म भी आवे है, इज्जत का बट्टा लाग जाएगा। करे होड़े तो आगे आया करे भाई। ठीक है चाचा नरसिंह, कुछ ना कुछ तो गलत करे राख्या है जो भुगतण लाग रहे हैं। और रही खही सब तै बड़ी समस्या तो या होगी ना, उसने ऑफिस में भी हंगामा तार दिया कि नंगड़ हैं, किमे लेण देण नै कोन्या, मेरी तो नौकरी भी छूट गई। नौकरी भी छूट गई? इब के करेगा भाई, घर की ढाल चालेगा, हैं? उस दिन तो बड़ी बड़ी बात मारो थे माँ बेटा, आज के हो गया? बड़े बूढ़े गलत ना कहा करे, अक जिसा बोओगे उसा ए काटै आदमी। चाचा, अक्सर गुस्से में ले होड़ फैसले गलत होया करे। और मानू मैं, उस दिन मन्नै गलत कह दी, बहुत घणी जली कटी कह दी। अरे मेरे तै कह ले, मन्नै ओट ली, मेरे किमे गुमड़े कोन लिकड़े। मैं थारी दादी की कहूँ सूं, समझ्या? इब तेरी आँख खुली ना, वा आप तो घर तै कोन्या गई, काढी होड़ी गई सै। अर तन्नै बेरा साथ सै कित वा, राहुल के घर नै सै, जिसके कदे रोटी खाण के दाणे भी कोन्या थे, खड़ू क्या करती। आज उसके घर नै जाके देख, जित तै वा बुढ़ली उस घर नै गई सै, उसके ठाट हो रहे सै। अच्छी तो नौकरी लग गया सरकारी, अच्छी कोठी गाड़ ली उसने, वा जाया पाछे। अर थारे रे दिन पर दिन घिसते गए सैं ना। आज नौबत देख ले, तेरे सिर के ऊपर छात भी कोन्या। इब के करेगा? कित सै तेरी माँ इब? जिब तो वा भी चौड़ी छाती कर रही थी अक हम चाहे इसने मारां के छोड़ां, जिवावां, किमे भी करां। आज कित सै वा? उसने तेरे ते दिलासा कोनी दी, उसने रास्ता कोनी बताया कि किस ढाल के करना है तने भी। तो काढ़ी है, के करे, इस बात का मन्ने नहीं बेरा। पर बस इतना बेरा, उनकी आपस में बण्या ना करदी। राहुल के, राहुल के है मेरी दादी। हाँ, राहुल के सै। अर थोड़े अत्याचार ना करे थे रे तेरी माँ ने उस पे। अरे तीन-तीन चार-चार दिन भूखी मरती अर थारा घर का धंधा पीट्या करती। इस उम्र में, उसकी उम्र तो देखी होगी तने, के वा भी कोनी देखी। ये दोनों सासू बहू रे राज करें, इब देखूंगा वो राज कित तै होंगे अर के करोगे। हाँ। सुखी, तू रोवे क्यां ती है? हैं? मेरी बात सुन, न्यू रोए तै काम हो जाएगा के? हैं? खैर, जो कर्मां में लिख रख्या था, वो तो हो गया ना। इब रोण तै सब कुछ उल्टा थोड़ा ना आ जाएगा। कितना हाथ पां मारांगे, सब किमे करांगे। न्यू थोड़ा ना, अर वो ही बात है, ढूंढ बकेगा तो क्या होगा? किते किराए पर रह लेंगे, दुनिया रहवै है। ढूंढ ढूंढ तै काम ना चाले माँ। एक ए सहारा था मेरी नौकरी, वा भी छूट गई आज। नौकरी छूट गई? नौकरी भी गई। भगवान, कौन से जन्म का बदला लेने लग रहा है म्हारे तै? नौकरी भी गई। अरे तेरे बाप ने जब मरता मरता भी मेरे तै न्यू बता जाता ना कि यो घर गिरवी धर रख्या है, तो ब्याज तो फूके जाए कम से कम। यो इतना कट्ठा तो ना हो हमारे सिर पे। मरण नै मर गया, पर ये चीज बता जाता। के करेंगे? नौकरी भी गई और यो मकान भी जाओगा। तो हाथ पां मारेंगे, हाथ पां धर के कोना बैठा। कोई फायदा ना माँ, यो सिर्फ अपने कर्मां का फल मिल रहा है, उनकी सजा मिल रही है जो हमने करया है। हमने के कर दिया? हमने तो ऐसा कुछ ना करया, किसी का बुरा ना करते, सबका अच्छा ही सोचां हां। या सब दादी की बददुआ है। उस लुगाई के लिए कुछ ना कुछ गलत जरूर होया है। मेरी आंख्यां पट्टी बंध रही थी माँ, चाहे थारे बीच में तेरी दादी की क्यों ना बणी, के होया है, उस बात का मन्ने नहीं बेरा, पर कुछ तो गलत होया है ना। तो सोच के देख, जब दादी अपने घर में रहा करती, किस चीज का तोड़ा था? हर चीज की तो अपने घरां मौज थी। जो दिमाग में सोचते, उस तै पहले घरां आ जाया करती। अर आज दादी के गेल्यां घर पै छात भी कोन्या, वा लुगाई घरां ना है तो। अर इस बात तै सिर्फ आड़े अंदाजा ला लिए, राहुल कै के था। चाचा नरसिंह ने बताई मेरे ते तो, अक तेरी दादी राहुल कै है। आज उस राहुल कै सब किमे के ठाट बाट है, अर म्हारे धोरे कुछ भी ना रहा। माँ, सही कह थारा बेटा। दादी जब तै इस घर तै गई है ना, सारे उल्टे काम होण लग गए। कुछ भी कोनी बच्या म्हारे धोरे। दादी थी तो सब किमे था, आज कुछ भी कोन्या। के करां, के ना करां, कित जावां, कुछ समझ में नहीं आंदा। ठीक है तू भाई, चौधर के चक्कर में न्यू ना देखण पाई कि किसके पां इस घर में शुभ है और किसके अशुभ है। अशुभ का तो कोई मतलब ना बनता। चौकी, तेरी दादी ने मेरे गेल्यां जो करया, तेरा बाप जिया करता, जब उसकी चौधर देख कर न मन्ने भी इस घर में चौधर जमाण की सोची। तेरे बाप मरे पीछे सारी ताळी तुळी सब कुछ मेरे हाथ में आ गया था। अर जो उसने मेरे गैला करया, सास बहू का जो रिश्ता उसने निभाया मेरे गैला, वो ए निभाण की मन्ने सोची। अक सारे बदले मैं ईब ल्यूंगी इसके गैला, जो इसने मेरे गैला करया था। पर मैं गलत थी, मन्ने यो सब ना करणा चाहिए था, मैं समझणा ना पाई। अरे बड्डे छोटे भी तो होया करें किमे, सब कुछ एक बै ढाक दिया। गलती होगी मेरे तै जो भी। जा, चाल के तेरी दादी ने ले आ। इब उसने वो दुख ना दूं, जितने दुख दिए थे। उसके पां धो धो के पीऊंगी मैं। इतना बड्डा स्वार्थ नी माँ, मन्ने तो आंख मीच के तेरे ऊपर भरोसा कर लिया था कि वा दुखी कर रही है, मन्ने उस दादी की एक बार भी ना सुनी। सारी बात मैं कानां पर टाले गया, तू भी इसकी गेल मिलगी। शौकी, इसकी कोई गलती ना, इसने कुछ मतना कह। इसने जो बड्डे करते दिखे, या उसके पैड़ां पर चाल पड़ी। गलती तो सारी मेरी है, तू चल। ठीक है। दादी ने ले। सही हो गया, म्हारे गेला सही होण लाग रहा है। जिसे करे ने, उसे हम भुगतण लाग रहे हैं। वो तो मन्ने भी दिखण लाग रहा है। माफी तो मांग रहे हैं, आवैं ना चाहे, उनकी मर्जी है। हमने करे इसे राखे उसके गैला, हम माफी के लायक भी कोन्या हां। माँ। कोशिश तो कर सकां हां। चल, हम पायां पड़ जावांगे दादी के, क्यूकर भी करके मना के लेके आवांगे।